रायगढ़ जिला के शहर ले लगे एनएच रोड, कोड़ातराई बस स्टैंड, पुसौर चौक म रोड हर दिनों दिन अचानक गायब होवत नजर आवत हे। राष्ट्रीय राजमार्ग छत्तीसगढ़ उड़ीसा पहुंचवइया नेशनल हाईवे कोड़ातराई ले पुसौर बरमकेला सरिया उड़ीसा जवइया पक्की सड़क हर अपन क्षमता ले बेकाबू होवत हे। नरेंद्र मोदी के रायगढ़ आगमन के दौरान शासन के थूक पालिश लपक झपक रोड निर्माण बूता हर अब डबरा चखला बन के सरकारी पद के आदमखोर मन के गुणवत्ता ला जन जन ला बतावत हे। रोड में प्रतिदिन क्षमता ले ज्यादा मालवाहक वाहन मन के सड़क म आना जाना होवत हे, जहां मेर कंपनी मन के भरकम लोड गाड़ी के रेंगई दौड़ई म सड़क के गति खराब होवत हे। एनएच रोड ऊपर बड़े-बड़े गड्ढा खंचवा के उभरई नेता अधिकारी मन ल बतावत हे कि एहर हवे हमर छत्तीसगढ़ के राज्य मार्ग, जेकर दुर्दशा अउ तकलीफ ल डहर म आबे तब जानबे, जैसे बात होवत हे। कोड़ातराई ले पुसौर के बीच रोड कंपनी के बड़े-बड़े गाड़ी चलई हर अब सड़क म तीव्रता ले गड्ढा बनत हे। कोड़ातराई हवाई पट्टी तक रोड दिनों दिन खराब होवत नजर आवत हे। काफी दफा खराब रोड के कारण वाहन मन के आवागमन बाधित होवत हे, जहां एनएच पहुंच मार्ग ऊपर गाड़ी धंसना आम बात बन गे हावे। सड़क म गुजरई राहगीर मन के ऊपर आफत बनत नजर आवत हे। बस तकलीफ गड्ढा म दलदली चिखला के राज होवत हे। बड़े-बड़े वाहन मन अउ चालक मन घलो खंचवा चिखला ले बचा के गाड़ी ला डहर ऊपर ले गुजारत हें। सड़क म गड्ढा रूपी दैत्य हर कतनो मोटरसाइकिल सवार ऊपर अपन जुलुम ला ढावत हावे। सड़क के ऊपर गड्ढा ले पारिवारिक मुसाफिर राहगीर मन के ऊपर दुर्गति के शिकार होवत हें, जहां बांचे के चाहत में राहगीर मन अपन जान के जोखिम लगा के डहर ले गुजरत हें। हमर चैनल म सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।